आज मैं हर आप मन बर लेके आए हौं फूलगोभी आलू मटर के बहुत ही स्वादिष्ट से सब्जी के रेसिपी संगवारी हो। अउ आज हमन एला बनाबो एकदम अलग तरीका से। त आप मन आज से पहले ये तरीका से फूलगोभी आलू मटर के साग ला कभी नहीं बनाए होहू, त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू। अउ जो सब्जी आप मन 20 मिनट म बना के तैयार करथो, ओला आप मन मात्र 6 से 7 मिनट म बना सकत हो संगवारी हो। त एकर ले आप मन के बहुत ज़्यादा समय बचही, अउ साथ में ये सब्जी के स्वाद भी हर एकदम अलग आथे। त एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में एंजॉय कर सकत हो। त आप मन आज के रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आओ, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त फूलगोभी के सब्जी बनाए बर मैं हर इहाँ ले हौं ये थोड़े से फूलगोभी। त आप मन एकर साइज ला अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हो संगवारी हो। एकरे साथ में आज हमन बनाने वाले हन फूलगोभी ला मटर के साथ में। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी ताज़ा हरा वाला मटर लेहे हौं संगवारी हो। त अभी बाजार मन में ताज़ा ताज़ा हरा मटर आत हे, त आप मन एमा जरूर डालहू। एकरे साथ में इहाँ मैं हर ले हौं एक मीडियम साइज के आलू, त एहू ला मैं हर इसे छोटे छोटे पीस म काट ले हौं। एकरे साथ में फूलगोभी के जो केवरी केवरी पत्ता रहिसे, ओहू ला मैं हर इसे बारीक काट के ले ले हौं संगवारी हो। एला डाले ले फूलगोभी के साग हर अउ भी स्वादिष्ट बन के तैयार होथे। त फूलगोभी के साग बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही। त अब हमन सबले पहली फूलगोभी ला उबाल लेबो। त इहाँ मैं हर ये कढ़ाई म पानी गरम कर ले हौं संगवारी हो। त आलू ला छोड़ के हमन एमा मटर अउ फूलगोभी ला डाल लेबो संगवारी हो। त जब आप मन फूलगोभी ला उबाल के बनाहू ना, त एकर ले एमा जो भी कीड़ा वगैरह रहिथे, ओहर खतम हो जाही संगवारी हो। अउ एकरे साथ में फूलगोभी ला उबाल के बनाए ले एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त एला हमन ज़्यादा आंच म 1 से 2 मिनट बर उबाल लेबो। त आप मन फूलगोभी ला एक बार ये तरीका ले जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, गोभी अउ मटर ह हल्का से उबल चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो ये आलू ला, अउ एहू ला आधा मिनट बर ज़्यादा आंच म उबाल लेबो। त आलू जो हे वो बहुत जल्दी उबल जाथे संगवारी हो, ओकरे बर आप मन कोशिश करहू आलू ला बाद म ही डाले के। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब चीज़ ह बढ़िया से उबल चुके हे। हमन ला एला बहुत ज़्यादा नइ उबालना हे संगवारी हो, नइ तो भूंजत समय हर फदक जाही। ओकरे बर एला हमन ला हल्का से ही उबालना हे। त अब हमन एमन सब ला प्लेट म निकाल लेबो। त सब चीज़ ला इसे प्लेट म निकाले के बाद अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में डाल देबो 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो सरसों के दाना, अउ एला बढ़िया से फूटे देबो। अगर आप मन सब्जी में सरसों के दाना पसंद नइ करत होहू, त आप मन एकर जगह जीरा भी डाल सकत हो संगवारी हो। साथ म डाल देबो ये थोड़े से हरा मिर्ची। त मैं हर सब्जी में लाल मिर्ची पाउडर के इस्तेमाल नइ करव संगवारी हो, त ओकरे बर मैं हर एमा हरी मिर्ची के इस्तेमाल करत हव। साथ म डाल देबो ये थोड़े से बारीक कटे प्याज। एकरे साथ में ये डाल देबो थोड़े से फर वाला कुटाए धनिया। त एमन सब ला हल्का से भूंज लेबो। अउ जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, त ये स्टेज म हमन एमा डाल देबो उबले वाला गोभी मटर आलू ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला ढक के पकाए के जरूरत नइ हे संगवारी हो, काबर कि हमन एला उबाल ले हन, एकर वजह से सब चीज़ ह पक चुके हे। त एला हमन मीडियम आंच में अइसने ही 2 से 3 मिनट बर बढ़िया से भून लेबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी मन बढ़िया से भुंजा चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही भूनना हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो ये कटे हुए टमाटर। त इहाँ मैं हर तीन ठो टमाटर के इस्तेमाल करे हव संगवारी हो, काबर कि रसा वाला सब्जी में टमाटर थोड़े से ज़्यादा रखहू तभे एकर स्वाद आथे संगवारी हो। वैसे आप मन चाहो त टमाटर के मात्रा ला कम भी कर सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में 1 चम्मच हल्दी पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच गरम मसाला पाउडर, साथ में 1 चम्मच धनिया पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त रसा वाला सब्जी में हमन ला बहुत ज़्यादा मसाला वगैरह डाले के ज़रूरत नइ हे संगवारी हो, काबर कि ज़्यादा मसाला डाले ले सब्जी के स्वाद हर बिगड़ जाथे। त आज हमन एला ज़्यादा टमाटर वाला बनात हन, त ओकरे बर हमन एमा बहुत ही कम मसाला के इस्तेमाल करे हन। त एला हमन ढक के मीडियम आंच में 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे वो बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो 1 गिलास जत्ता पानी अउ एला बढ़िया से मिला लेबो। त पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। अउ अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। त पूरा सब्जी ला बने म 6 से 7 मिनट के समय लगिस हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, हमर फूलगोभी आलू मटर के सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस बंद करके ऊपर ले एमा डाल देबो थोड़े से धनिया पत्ती अउ एला बढ़िया से मिला लेबो। त आज के जो सब्जी हे संगवारी हो, एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खाहू ना, एहर बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ अभी गर्मी के सीजन म अइसने झोरहा वाला साग ही खाए के मन करथे संगवारी हो। त अगर आप मन ला खट्टा, रसा अउ भी नॉनवेज वगैरह के रेसिपी देखना होही, त मोर चैनल म सब के रेसिपी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। अउ आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताया करो कि आप मन ला अउ कौन से रेसिपी देखना हे, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त ये लो, हमर गर्मा गर्म फूलगोभी आलू मटर के सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से फूलगोभी आलू मटर के अइसने रसा वाला सब्जी बना के तैयार करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।